ओढ़नी के रंग पियर और जादू चला रहल बा, लागे के जैसे खेतवा में लागे के जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा, लागे के जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर और जादू चला रहल बा, लागे के जैसे खेतवा में लागे के जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा, लागे के जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। भाई भाई यहाँ आप क्या किया आखिरी प्रोग्राम बात ये जे डांस करने सब लोग एंजॉय करने बस। हाँ बस बस ये जे चेहरा इधर दिखावा, हाँ ऐसे हो तो हाँ हाँ कैमरा वहाँ लगा है सब। हाँ ये बाबा संजय बाबा आप उठ जाएंगे, आप ही नहीं उठेंगे तो पूजा कैसे हुई। आशुतोष भैया कहाँ है? आशुतोष भैया क्या कि आखिरी प्रोग्राम बाटे हो मारे हवा के झोंका हो लहरे लखुलल के सिया खुद फूल बन गइल बा, खुशबू से भरल देहिया। हो मारे हवा के झोंका हो लहरे लखुलल के सिया खुद फूल बन गइल बा, खुशबू से भरल देहिया। इस शरीर का बनावट और बिजली गिरा रहल बा, लागे के जैसे खेतवा में लागे के जैसे खेतवा में सरसों फुला लागे के जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। आप बैठ जाए, बस बैठ जाए आप। लागे के जैसे खेतवा में सरसों फुला आप तो हो गए।